अस्सलाम वालेकुम अमा ॾिसो पिया फास्ट न्यूज़ मां हाँ साजिद कोराई ख़बर शामिल कंदासीं सखर मत साइट एरिया थाणे जी पुलिस जो रात देर सां ॾुहारियुनि सां मुक़ाबलो करे केतिरनि ई केसनि में घुर्बल ॾुहारी अमजद शेख खे गोली लॻण सबब सख़्त ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार। पुलिस मुताबिक़ त कंहिं बि ॾुहारी खे बख़्श न कयो वेंदो, केॾो बि बासर छो न हुजे। SHO सनाउल्ला खुहारो सखर जी साइट एरिया थाणे जी हद अंदरि नौजवान SHO सनाउल्ला खुहारो रात देर सां राहूजो रोड ते गश्त दौरान ॾुहारियुनि सां मुक़ाबलो थियो। मुक़ाबले दौरान पुलिस ऐं ॾुहारियुनि विच में तू बदू फायरिंग थी। फायरिंग दौरान केतिरनि केसनि में घुर्बल ॾुहारी अमजद शेख खे गोलियूं लॻण बाद ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो आहे, जंहिंखां हिकु पिस्टल गोलियुनि समेत हथ कयो वियो आहे। साथ ही ज़ख़्मी ॾुहारी खे छॾे फरार थियण में कामयाब थी विया, जिन खे गिरफ़्तार करण लाइ पुलिस जा मुख़्तलिफ़ हंधनि ते छापनि जो सिलसिलो तेज़ीअ सां जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं मतेजी थाणे जे हद ॻोठ सालहार जखरो वासी 19 साला नौजवान मतेजीअ खां ॻोठ ईंदे मुबैना तौर अगवा वारिस परेशान। उन मौक़े ते वारसनि मतेजी पुलिस खिलाफ़ एहतजाज कंदे ॿुधायो त नौजवान हिम्मत अली कुंबर जी घणी ॻोल्हा करण बावजूद नौजवान जो पतो न पइजी सघियो आहे। वारसनि मुताबिक़ त नौजवान खे कंहिं अगवा कयो आहे। असीं ग़रीब मिसकीन आहियूं, असांजी कंहिं सां बि दुश्मनी न आहे। मिटनि माइटनि ऐं आस पास मां घणी पुछा गाछा करण बावजूद हिम्मत अली जी का ख़बर न पइजी सघी आहे। हिननि चयो त मतेजी पुलिस नौजवान जी बाज़ियाबी लाइ का बि मदद नथी करे। हिननि DIG लाड़काणो SSP शिकारपुर खां नोटिस वठण जी अपील कंदे त नौजवान खे बाज़ियाब करायो वञे। ख़बर शामिल कंदासीं हालाणी मत हालाणी भरिसां ॻोठ सूबो खान चांग में हवामी इताद जे अॻवान हाजी इमदाद अली चांग पारां पाकिस्तान पीपल्स पार्टीअ में शमूलियत करण वारी हज़ारनि माण्हुनि वारी तक़रीब खे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे मरकज़ी अॻवान ज़ियाउल हसन लंजार ऐं ॿियनि मरकज़ी अॻवान MNA सैयद अबरार अली शाह MPA अली हसन ज़रदारी MPA सुहेल अनवर सियाल MPA मुमताज़ अली चांग MPA मुमताज़ अली चांडियो फिरोज़ खान जमाली ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त तालका मेहराबपुर में हाणे मुख़ालिफ़ इलेक्शन में मुक़ाबलो करण लाइ ॾाह चुकड़ सोचींदा। हिन जो त पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध में वाहिद पार्टी आहे जंहिं पंहिंजे मुख़ालिफ़ माण्हुनि जा कम बि अवलियत जे बुनियाद ते कराया आहिनि। हिन जो त चांग बिरादरी जो हिन इलाइक़े में वॾो असर मौजूदु आहे। हुननि जी शमूलियत सां असां अञा वधीक मज़बूत ऐं ताक़तवर बणिजी विया आहियूं। उन मौक़े ते अवामी इतादी अॻवान हाजी इमदाद अली चांग पंहिंजे बिरादरी जे हज़ारे माण्हुनि साम्हूं पाकिस्तान पीपल्स पार्टीअ में शमूलियत जो ऐलान कयो ऐं उन मौक़े ते आयल सभिनी महिमाननि खे अजरकनि ऐं टोपियुनि जा तोहफ़ा पिणु ॾिना विया। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो फास्ट न्यूज़।